मोहनगंज नामक गोटे गाँव में श्यामलाल नामक गोटे वृद्ध लोक निज पुओ मुकेश आउ बहु काजल सहित रहुथिला। मुकेश निज बापा को सबु बेले प्रॉपर्टी निज नारे करबा पई कुहे आउ काजल मुकेश जेमिति ही खेत को चली जाए तापरे श्यामलाल को बहुत एपट सपट कथा कुहे आउ ताकू बहुत हैरान मध्य करे। गोटे दिन मुकेश निज खेत रे काम करुथाए आउ सेतिकी बेले तार गोटे सांग ता पाखकू आसे आउ ता बापांको प्रॉपर्टी ता नारे करबा पई ताकू मताए, जहा फल मुकेश घर को आसी निज बापांको सहित बहुत झगड़ा करे आउ कुहे, सुनो बापा तमरो नीति दुनियार एई जो पाला ना आमे ओ देखि पारुनु, तमे मते एइटा आगो कुह तमे तमरो सब खेत मो नारे करिवो कि नाही, नहले आमे तुमको घर बाहर कर देबु। तापर जाई कि बाहरे गाँ रे एका ही एपट सेपट ही बुलुथबो आउ जाई कि काहा कहबो रहिबा पई। अरे पुआ मो मरिबा परे तो सबु खेत तोरी नारे तो हबो, ताले एबे सबुदिन काहींकि खेत खेत हेई मते हैरान करूछु रे। देख बापा तमर प्रतिदिनर ए जो नाटक चलुची सेटा को बंद करो, आमे देखि पारुनु। भल भाबरे कहूछु आमको से जमीटा देई दियो, नहले तुमको आज ही एई घर बाहर कर देबी। निज बहुर एपरी रूप श्यामलाल आगुरु केबे भी देखि नथिला, सेति पई से काजल को डरी सबु जमी मुकेश नारे करई देबा पई कहि देला। किंतु काजल वकील सहित देखा करी सबु जमी को चालाकीर सहित निज नारे करई दिए। सबु जमी काजल रो नारे हेई जाए, से श्यामलाल को घरे पसिबा को भी दिएनी आउ ताकू धक्का मारी करी घरु बाहर को बाहर कर दिए। सेतिकी बेले मुकेश काजल को अटकाए, तापरे काजल मुकेश को कहे, देख एबे जमी तमर कि तम बापा नारे नहीं मो नारे अछि, तुमको जदी मो सहित ए घरे रहिबार अछि ताहले बापा को एठू बाहर कर, नहले तम दी जण बापा पुओं को मु घरु एठू एई मुहूर्त रे बाहर कर देबी। काजल रो कथा सुनी मुकेश भी डरी जाए आ से निज बापा को घरु बाहर कर दिए। एबे श्यामलाल गली गली एपट सेपट बुली बाली भिक मागिबाकू लागे आ निजर गुजुराण मेंटाए आ ताकू जहाँ भी पैसा मिलुथला से सेई पैसा द्वारा निजर औषध आ भविष्य रे हेबाकू जाउतबा समस्या रु बंचिबा पई पैसा एकाठी करुथला। गोटे दिन श्यामलाल एक घर बाहरे भिक मागुथाए। अरे ये तो कजरी भौणी, मो घर पाखरे याको घर, तमे किए, याकर एपरी अवस्था केमिति हला? अरे तुमको देखा जाउनी डाक्टर बाबू, ये स्त्री लोकटी बेहोश हेकी पड़ीची आ तमे एठी मो सहित ओकिलाती झाड़ी होउच, प्रथमे याकू ठीक कर। डाक्तर कजरीर चिकित्सा करिला आउ किछि समय मध्यरे कजरीर होश भी आसीगला। एबे कजरी डाक्तर आउ श्यामलाल को धन्यवाद जणाए आउ श्यामलाल को निज घर को निज पुओ सहित देखा करिबा को नहीं जाए। कजरीर कथा सुनी ता पुओ श्यामलाल रो बहुत सेवा करिला आउ श्यामलाल ता मार जीवन बंचैथिबा हेतु ताकू बहुत धन्यवाद मध्य देला। सेतिकी बेले कजरी गोटे पुटुली आनिला आउ श्यामलाल को देई कहिला, देख बाबा ए पुटुली रे हमर खानदानी मंजी अछि जहा द्वारा आमे खेती करूथुलु। ए मंजी चमत्कारी अटे, जे कि बहुत उर्वर आउ जल्दी बढ़ी जाउथबा मंजी। याकू जेकोनसी क्षेत्र जदि लगेइब बहुत जल्दी बढ़ी एटा प्रस्तुत हेइ जिवो। श्यामलाल एबे से बीजर पुटुली नहीं चली जाए, किंतु ताकू से पुटुलीर महत्व बुझा पड़े नाही। सेति पई से पुटुलीटी को निज मुणी भितरे पुरई देला। गोटे दिन श्यामलाल गोटे अंडा बाला को देखे, जे कि बहुत कम व्यय अंडा बिक्री करी बहुत लाभ अर्जन करुथला। एबे श्यामलाल रो मुंड को गोटे बुद्धि जुटिला आउ से अंडा बाला पाखक गला आउ से अंडा बाला को खराब हेई पड़िथबा अंडार खोल को मागिला आउ गाँ रे टांगरा हेई पड़िथबा भूमि पाखक गला। कचरी तो कहिथिला तार एई मंजी सबु कुहुक मंजी आउ सबु किछि उर्वर करि परिबो आउ सिए बहुत जोर रे बढ़िबो। एबे मु एई अंडार खोल द्वारा अंडा चाष करिबी आउ गाँ रो सबु अंडा बालां को अंडा बिक्री करी खूब पैसा रोजगार करिबी। एबे श्यामलाल पाखरे पड़िथबा टांगरा भूई रे पानी चढ़ई से भूमि उपरे सिंचन करिला। तापरे से अंडा को सेई टांगरा भूई भितरे पोती देला। तापरे कजरी देइथबा पुटुलीरु मंजी आउ खाद बाहर करी सेथिरे छिंची देला। अरे वाह एटा तो मजा आसीगला, सबु काम हेई गला। एबे देखिबा ये अंडार चाष केबे पर्यंत प्रस्तुत हेई जाउची, सेते पर्यंत टिके सोई पड़े। श्यामलाल जेतबेले सोई की निदर उठिला सेतबेले देखिला टांगरा भूई उपरे अंडार गछ बाहरिची आउ से गछ मानक उपरे अंडा भी झुलुची। श्यामलाल बहुत खुशी हे गला आउ ता भितरु दुई चारिटा अंडा तोली आनी देखे ता भितरु किछि कंचा थाए आउ किछि सिझा थाए। एबे से निजे गोटे ठेला रे अंडा को भांगी की रखिला आउ बाजार को बिक्री करबा पई गला। सुनो भाई तमे मोठारु अंडा किनिबो की? काहे कोन रे बुढ़ा
କାଲି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତ ଭିକ ମାଗୁଥିଲୁ, ଆଜି ଅଣ୍ଡାର ବେପାରୀ ହେଇଗଲୁ ଆ ସେ ବେପାରୀ ଶ୍ୟାମଲାଲର ଅଣ୍ଡା କିଣେ ନାହିଁ, ଯାହା ଫଳରେ ଶ୍ୟାମଲାଲ ବହୁତ ଚିନ୍ତିତ ହେଇଯାଏ। କିନ୍ତୁ ଶ୍ୟାମଲାଲ ହାର ମାନେନି, ଆଉ ସେ ଆଉ ଗୋଟେ ଛୋଟ ଦୋକାନୀ ପାଖକୁ ଯାଏ ଆଉ ତାକୁ ଅଣ୍ଡା ଦେଖାଏ। ତା ଭିତରୁ କିଛି ଦୋକାନୀ ତାର ସମସ୍ତ ଅଣ୍ଡା କିଣି ନିଅନ୍ତି। ଏଇଟା ଦେଖି ଶ୍ୟାମଲାଲ ବହୁତ ଖୁସି ହେଇଯାଏ। କିଛି ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶ୍ୟାମଲାଲ ଏମିତି ହିଁ ଛୋଟ ଛୋଟ ବେପାରୀ ମାନଙ୍କୁ ତାର ଅଣ୍ଡା ବିକ୍ରି କରି ପଇସା ରୋଜଗାର କରୁଥିଲା। କିନ୍ତୁ ହଠାତ୍ ତାପରେ ଗୋଟେ ଦିନ ତା ମୁଣ୍ଡକୁ ଗୋଟେ ଭାବନା ଆସିଲା, ଆଉ ସିଏ ନିଜର ହିଁ ଗୋଟେ ଅଣ୍ଡା ଦୋକାନ ଖୋଲି ନେଲା ଆଉ ଲୋକମାନଙ୍କୁ ଅଣ୍ଡା ଖୁଆଇବା ଆରମ୍ଭ କରିଦେଲା। ଏ କଥା ଦେଖି କିଛି ବେପାରୀ ତା ଉପରେ ବହୁତ ରାଗିଗଲେ ଆଉ ତା ଦୋକାନ ଭାଙ୍ଗିବାକୁ ଆସିଲେ। ଅଏ ଶ୍ୟାମଲାଲ ବୁଢା, ଆମେ ମାନେ ତତେ ବହୁତ ଦିନରୁ ଦେଖି ଆସୁଛୁ, ତୁ ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ଧନ୍ଦା ବନ୍ଦ କରିବାକୁ ଚାହୁଁଛୁ କି? ଆଜି ପରଠାରୁ ତୁ ଏଠି କେବେ ବି ଆଉ ଦୋକାନ ଖୋଲିବୁନି କହିଦଉଛି। ଆରେ କାହିଁକି ଖୋଲିବିନି? ତୋ ବାପାର ରୋଡ ଏଇଟା କି? ଯେତେବେଳେ ମୁଁ ସବୁଠୁ ସ୍ୱାଦିଷ୍ଟ ଅଣ୍ଡା ବିକୁଛି ତ ଲୋକମାନେ ମୋରି ଦୋକାନରୁ ହିଁ ଅଣ୍ଡା କିଣିବେ ନା। ଆଉ ସେମିତି ବି ମୋ ଅଣ୍ଡା ଲୋକମାନଙ୍କୁ ବହୁତ ଫାଇଦା ପହଞ୍ଚାଏ, କାହିଁକି ନା ଇଏ କ୍ଷେତର ଅଣ୍ଡା। ଶ୍ୟାମଲାଲର କଥା ଶୁଣି ସେଠି ଛିଡା ହେଇଥିବା ସବୁ ଦୋକାନୀ ମାନେ ଜୋରରେ ଜୋରରେ ହସିବାକୁ ଲାଗିଲେ। ଆଉ ସେ ପରସ୍ପର ଭିତରେ କଥା ହେଲେ କି ଭଲା କ୍ଷେତରୁ ଅଣ୍ଡା କେମିତି ବାହାରିବ। ତାପରେ ଶ୍ୟାମଲାଲ ସମସ୍ତଙ୍କୁ ନେଇ ନିଜ କ୍ଷେତ ଦେଖେଇଲା। କ୍ଷେତ ଦେଖି ସମସ୍ତେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଚକିତ ହେଇଗଲେ। ଏବେ କିଛି ଦୋକାନୀ ମାନେ ସେ ଗଛ ମାନଙ୍କରୁ ଅଣ୍ଡାକୁ ତୋଳି ଦେଖନ୍ତି। କିଛି ଅଣ୍ଡା ସିଝା ଥାଏ ତ କିଛି ଅଣ୍ଡା କଞ୍ଚା ଥାଏ। ଏବେ ସବୁ ଦୋକାନୀ ମିଶିକରି ଶ୍ୟାମଲାଲକୁ କୁହନ୍ତି, ଆରେ ଶ୍ୟାମଲାଲ ଭାଇ, ଆମେ ସବୁ ଆପଣଙ୍କ ସହିତ ଟିକେ ମଜା କରୁଥିଲୁ। ଆମେ ଜାଣିଥିଲୁ କି ଆମ ଶ୍ୟାମଲାଲ ଭାଇଙ୍କର ନିଜର କ୍ଷେତ ଅଛି। ହଉ ଠିକ ଅଛି ଭାଇ, ତାହେଲେ ଏବେ କୁହ କି ଆମ ଦୋକାନୀ ମାନଙ୍କୁ ଇଏ ଅଣ୍ଡା କେତେ ଟଙ୍କାରେ ବିକିବ? ଶ୍ୟାମଲାଲ ବୁଝିଯାଏ କି ଏମାନେ ସବୁ ମିଳିମିଶି କରି ତାକୁ ତେଲଉଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ତାକୁ ବି ଅଣ୍ଡାର ବିଜନେସ ବଢେଇବା ପାଇଁ ଅଧିକ ଲୋକର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ସେଇଥିପାଇଁ ସେ ସମସ୍ତଙ୍କ କଥା ମାନିଯାଏ। ଏବେ ତାର ଭଲ ବିଜନେସ ଚାଲିବାକୁ ଲାଗେ। ଏବେ ସେ କେବଳ ଅଣ୍ଡା ଚାଷ କରେ ଆଉ ଲୋକମାନେ ଆସି ତାଠୁ ଅଣ୍ଡା କିଣିକି ନେଇଯାଆନ୍ତି। ସିଏ ଏବେ ବହୁତ ଖୁସି ରହିବାକୁ ଲାଗୁଥିଲା। ଠିକ ସେତିକି ବେଳେ ଗୋଟେ ଦିନ ହଠାତ୍ କଜରୀ ଆଉ ତାର ପୁଅ କିଛି ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ ଶ୍ୟାମଲାଲର କ୍ଷେତ ପାଖକୁ ଆସନ୍ତି ଆଉ ତାକୁ ବାଡିଆ ପିଟା କରିବାକୁ ଲାଗନ୍ତି। ଆଉ କଜରୀ ଚିଲେଇ କରି କୁହେ, ବାରେ ବୁଢା, ଆମେ ଏଠି ପଇସା ପାଇଁ ହଇରାଣ ହଉଛୁ ଆଉ ତୁ ତ ଆମଠୁ ଏଇ କୁହୁକ ମଞ୍ଜି ନେଇ ଭାରି ଲାଲେ ଲାଲ ହେଇଯାଇଛୁ। ବାହାର କର ସବୁ ପଇସା ଆଉ ଯାଇଠୁ। ଶ୍ୟାମଲାଲ କଜରୀ ଆଉ ତାର ପୁଅକୁ ବୁଝେଇବା ପାଇଁ ବହୁତ ପ୍ରୟାସ କରେ, କିନ୍ତୁ ସେମାନେ ତାର କଥା ଶୁଣିବାକୁ ନାରାଜ ଥିଲେ ଆଉ ନିଜ ଲୋକମାନଙ୍କୁ ଲଗେଇ ଶ୍ୟାମଲାଲକୁ ପିଟିବାକୁ ଲାଗନ୍ତି। ଠିକ ସେତିକି ବେଳେ ହଠାତ୍ ସେଠି ପବନ ଜୋରରେ ବୋହିବାକୁ ଲାଗେ ଆଉ ସବୁତକ ଅଣ୍ଡା ଆପେ ଆପେ ସେ ଗଛରୁ ଛିଡି ସେ ଲୋକମାନଙ୍କ ଉପରେ ବରସିବାକୁ ଲାଗେ। କିନ୍ତୁ ଏଥର ସେ ଅଣ୍ଡା ବହୁତ ମଜବୁତ ହେଇଥାଏ ଆଉ ପଥର ଭଳିଆ ହେଇଯାଇଥାଏ। ସବୁ ଲୋକମାନେ ଡରି ସେଠାରୁ ଦୌଡ଼ି ଯିବାରେ ଲାଗନ୍ତି। ଏବେ କଜରୀ ଆଉ ତା ପୁଅ ବୁଝିଯାଆନ୍ତି କି ଇଏ ହଉଛି କୁହୁକ ଅଣ୍ଡା, ସେଇଥିପାଇଁ ସେ ଶ୍ୟାମଲାଲକୁ କ୍ଷମା ମାଗନ୍ତି। ଦେଖ କଜରୀ, ମୁଁ ତୁମର ସାହାଯ୍ୟ କରିଥିଲି, ଯାହା ପ୍ରତି ବଦଳରେ ତମେ ମତେ ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ଏ ମଞ୍ଜିଟାକୁ ଦେଇଥିଲ। ମୁଁ ତମକୁ ମାଗିନଥିଲି ତ, ସେଥିପାଇଁ ଏବେ ଏଇଟା ମୋର। ତମର ୟା ଉପରେ କିଛି ବି ଅଧିକାର ନାହିଁ। ଶ୍ୟାମଲାଲର କଥା ଶୁଣି କଜରୀ ନିଜ ଭୁଲକୁ ବୁଝିପାରିଲା ଆଉ ସିଏ ତାକୁ କ୍ଷମା ମାଗିଲା ଆଉ ପୁଣି ଥରେ ଚାଲିଗଲା। ଏବେ ଶ୍ୟାମଲାଲ ଖୁସିରେ ଅଣ୍ଡାର ଚାଷ କରିବାକୁ ଲାଗିଲା ଆଉ ବିକ୍ରି କରିବାକୁ ଲାଗିଲା ଆଉ ତାର ସେ କୁହୁକ ଅଣ୍ଡା ଖାଇ ଲୋକଙ୍କର ରୋଗ ମଧ୍ୟ ଭଲ ହେବାରେ ଲାଗିଲା। କାଜଲକୁ ଯେବେ ଶ୍ୟାମଲାଲର ଜଣା ପଡିଗଲା, ସେ ମୁକେଶ ସହିତ ତା ପାଖକୁ ଯାଇ ତାଙ୍କୁ ଘରକୁ ଫେରାଇ ଆଣିବାକୁ ପ୍ରୟାସ କଲା। କିନ୍ତୁ ଶ୍ୟାମଲାଲ ସେ ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ପାଟି କରି ବିଦା କରିଦେଲା ଆଉ ନିଜେ ଏକା ଖୁସିରେ ଜୀବନ ଯାପନ କରିବାକୁ ଲାଗିଲା ଆଉ ସମାଜ ସେବାରେ ନିଜକୁ ନିୟୋଜିତ କରିଲା।